कहाणी रजपूताणी। पुस्तक मांझल रात, लेखिका पद्मश्री रानी लक्ष्मी कुमारी चूंडावत, वाचक श्री चंद्रभान विश्नोई और प्रस्तुतकर्ता गोविंद त्रिवेदी। रेत रा टीबा बळ रिया। ऊनी ऊनी लू इण तरह चाले ही ज्यूं कानां रा केसां ने बाळती निसर जावे। नीचे धरती तपे, ऊंचो आभो। खेजड़ा री छाया में बैठ्यो सोढो जवान भीतरूं अर बाहरूं दोनां कानी सूं दाझ रियो हो। बारला ताप सूं बत्ती हिया में सळगती होळी री झाळां बाळ री ही। दुपैरा री सूरज री सीधे मूंडा सामी किरणां आंख्यां में गबोड़ा पाड़ री ही, पण वीने इणरी सुध कोनी ही। वो तो ऊंडा विचारां में अस्यो डूब रियो हो के चारूं दिशा एक सी लाग री ही। बो गुमियोड़ो हो। आज वीरे होण वाळा सासरा सूं सुसरा रो सनेसो ले आदमी आयो। परणीजणो वे तो 1500 रुपया 3 दिनां में आय गिणो, नी तो आखातीज ने थारी मांग रो दूजा रे साथे ब्याव कर दांला। सुणता ही सोढा जवान री आंख्यां में झाळां उठी। अपणे आप हाथ तरवार री मूठ पे पड़ गयो, दांतां सूं होठां ने काट रह गयो। वीरी मांग दूजा री हो जासी, जीरी खोळ वीरी मां रिपियो नारेळ घाल आज सूं 10 बरस पैलां भरी, अर वांरो ब्याव कर देणे रा मनसूबा करता करता मां बाप दोई मर गया। घर में नैनपण पड़गी। कुण खेती बाड़ी, कुण गाय भैंस संभाळतो? अबे 1500 रुपया कठा सूं लाऊं? ए रिपिया दीधां बिना वीरी मांग दूजा री हो जासी, जीरा सपना 10-10 वरसां सूं वो देखतो आयो हो। वी मांग ने ज आखातीज ने दूजा रे लारे कर देला। सोढा जवान री आंख्यां में खून उतर आयो। हूं जीवतो फिरूं अर म्हारी मांग ने दूजो परणे, हरगिज नी। बोहरा काका, म्हारी लाज थारे हाथां है। लाज तो म्हे घणी राखां हां। थूं बता कस्या खेतां में 1500 गिण दूं, अडाणे राखेला कांई? म्हारे कने है ही कांई? रजपूत री आबरू, एक तरवार रो खांप म्हारे बच्यो है। तो भाई, कीं दूजा बोहरा रो बारणो देख, अठे सूं निकळ। सोढो तड़फ गयो। देख काका, थे म्हारा घर री सळी सळी, म्हारा नैनपणा में झूठा सांचा खत मांड मांड ले लीधी। म्हारा घर में ठीकरो तक नी छोड़्यो। मैं थने सारो दीधो, अर जो ही मांगणो चावे देवण ने अबार भी तैयार हूं, पण ई वगत म्हारी, म्हारा घराणा री लाज राख ले, थांसूं अरज करूं। जेरी मांग दूजा रे लारे परी जावे, वो जीवतो ही मरियां बराबर है। ई तरवार जगदम्बा रे माथे मेल सोगन खाऊं, थारो पीसो पीसो दूध सूं धोय ने चुकाऊं। थारे दाय आवे जतरो ब्याज मांड ले, ई वेळा म्हाने रिपिया गिण दे। रजपूत रो जायो वे तो अस्या कोल करजे, म्हूं खत पे जो मांड देऊं, वीं पे थूं दस्तखत कर देवेला कांई? माथो चावे तो दे दूं, पण अबार म्हारी लाज राख ले। बाणिये खत मांडर आगो कीधो, कान पे मेली कलम ने उठाय हाथ में झेलाई। बांच ले खत ने, छाती वे अर असल राजपूत वे तो दस्तखत करजे। खत बांच्यो, मांड राख्यो, ए रिपिया ब्याज सूदी नी चुकाऊं जतरे म्हारी परणी ने बैन ज्यूं समझूला। होठां ने दांतां बिचे दबाय राती राती झाळां निकळती आंख्यां सूं झांकतो दस्तखत कर दीना। बरसां सूं सोढा रो सूनो घर आज बस्यो। आज वीरी मेड़ी में दिवलो बळियो। दीमका लाग्यो लेवड़ा पड़ियो घर लींपियो चूंपियो हंस रियो हो। घणा बरसां पछे आज वीरे घर में घूघरां री छम छम वी। नुवो चांदनो व्यो, पीयर सूं दायजे में आयोड़ा गाडो भरिया असबाब सूं गिरस्ती जमाई। सोढो जीमवा बैठ्यो, बींदणी हाथ सूं पोयोड़ी चीड़ां री बींझणी ले पवन घालवा लागी। दांत रो चूड़ो पेरिया हाथ सूं परुस री ही। सारो घर आज सोढा ने कांई फूटरो लागे हो, वो तो मगन व्हेग्यो। रजपूताणी री आंख्यां में नेह घणो, पण सोढा री आंख्यां तो गंभीर। वो सोच में पड़ियो हो। वा परुसती री, ओ जीमतो रियो। सोढो बोलणो चावे, पण बोलीजे नी। वा तो आगे वेन किण तरह बोले? खाय चळू करण लागो। रजपूताणी झट उठ लोटा सूं हाथां पे पाणी कूड़वा लागी। सोढा री नजर घूंघटा में पसीना री बूंदां सूं चमकता मूंडा पे पड़ी। वीरी आंख्यां रे आगे बाणिया रो खत भाटा री चट्टान ज्यूं ऊभो व्हेग्यो। वींरा हाथ कांप गया। लोटां सूं पड़ती पाणी री धार जमी पे बेगी। रात पड़ी, सोणे री वेळा आई। सासरा सूं आयोड़ा ढोलिया पे सूता। झट म्यान सूं तरवार काढ दोय जणा रे बीच मेल, मूंडो फेर सोग्यो। रजपूताणी सहम गई। इयो क्यों? म्हारा सूं कांई नाराज है कांई? 1, 2, 3, 10, 15, 20 रातां बीत गई। आ हीज तरवार काळी नागण ज्यूं रोज दोवां रे बीचे। दिन में बोले, बात करे जद तो जाणे सोढा रे मूंडा सूं इमरत झरे, आंख्यां सूं नेह टपके, पण रात पड़तां ही वींज मूंडा सूं एक बोल नी निकळे। वे हीज आंख्यां सामी तक नी झांके। रात भर अतरा नजदीक रेवता थकां ई घणा अळगा रेवे, दिन में घणा अळगा रेवता थकां ई घणा नजीक रेवे। रजपूताणी बारीकी सूं सोढा रो ढंग देखे, गहराई सूं सोचे। वीं सूं रियो नी गयो, ज्यूं ही तरवार काढ ढोलिया पे सोवा लाग्यो, झुक पग पकड़ लीधा। म्हारो कांई दोष है? म्हारा पे नाराज क्यों हो? गलती कीधी तो म्हारा मां बाप जो थाने रिपिया सारू फोड़ा पाड़्या। टळ टळ करता आंसू सोढा रे पगां पे जाय पड़्या। कुण कहे है मूं थारा सूं नाराज हूं? थूं म्हारी, म्हारा घर री धणियाणी है। आपरा हाथ वीरा हाथां सूं दूर करता सोढो बोल्यो, तो इतरा नजदीक रेवो और फेर भी अळगा कीकर रेवो? सोढा रे ललाट पे दो सळ पड़ गया। थूं जाणणो ही चावे? हां, तो ले, वांच ई खत ने। दिवले री बाती ऊंची कर टमटम करते दिवले रे चांदणा में खत वांचवा लागी। ज्यूं वांचती गी, ज्यूं ही उण रे मूंडा पे जोत सी जागती गी। आंजस अर संतोष सूं वीरो मूंडो चमकवा लाग्यो। खत झेलाती थकी बेफिक्री री सांस लेती बोली, ईरी कोई चिंता नी म्हने। म्हने तो डर ओ हो के कठई थे नाराज तो नी हो। व्रत पाळणो तो घणो सोरो है। दिन उगता ही आपरो छोटो मोटो गहणो गांठो, माल असबाब रो ढिगलो सोढा रे मूंडा आगे जाय कीधो। ईने बेच घोड़ा लावो। कर्जो उतारणो सबसूं पहलो धर्म है। घरे बैठ्या तो करसा चोखा लागे, आपां चोखा थोड़ा ही लागां। रजपूत चाकरी सूं शोभा देवे, कोई राजा री जाय चाकरी करां। थने पीयर छोड़ दूं, थूं कठे रेवेला? पीयर क्यों? जठे थां वठे ही म्हूं। दो घोड़ा ले आओ। पण थूं साथे निभेला कस्यां? क्यों नी? म्हूं किसी रजपूत री जायोड़ी नी हूं के? रजपूताणी रा चुंग्या नी के? म्हने ही थारी नाई तरवार बांधणो आवे। मैं भी म्हारा बाप रा घोड़ा दौड़ाया है। थारो मन? सोच ले। सोच्योड़ो है। तेज सूं चमकतो मूंडो, सोढो तो देखतो रह गयो। 1.25 हाथ सूरज आकाश में ऊंचो चढ़ गयो। घोड़ा तबड़क तबड़क करता चित्तौड़ सामी जाय रिया। दोनों जवान सवार एक सी उमर, एक सी पोशाक पेरिया, घोड़ा ने राना नीचे दबाया दौड़ाया जाय रिया। हाथ रा भाला उगता सूरज री किरणां सूं चमक चमक कर रिया। कमर में बंधी तरवारां घोड़ा रे दौड़वा रे साथे साथे रगड़ा खाय री। वाने देख कुण केवे आं में एक लुगाई है। रजपूताणी ई वगत एक सूरापण भरिया जवान सी लाग री। दांत रो चूड़ो पेरिया कंवळी कलायां नी री। मजबूत हाथ भाला ने गाढ़ो पकड़िया थका लाजती लाजती धीरे धीरे कोयल री सी बोली री जगह अबे भेरी रो सो कंठ सुर बणाय लीधो। घूंघटा में ही शर्म सूं लाल पड़ जावा वाळा कपोल अब नी रिया। सूरज री किरणां री नाई मूंडा सूं तेज फूट रियो, जाणे सागी दुर्गा रो स्वरूप वे। घोड़ा दौड़ता एक झपाटा में चित्तौड़ री तळेटी में जाय पूग्या। वठीने राणाजी दरवाजे बारे निकलिया, नजर सीधी वां पर पड़ी। दो पल वीं जोड़ी पे नजर रुक गई। घोड़ा री लगाम खेंच पूछ्यो, कस्या रजपूत? सोढा। अठीने क्यों आया? सेर बाजरी सारू अन्नदाता, शिकार में साथे हाजर वे जाओ। मुजरो कर दोनों जवान घोड़ा री वाग मोड़ साथे घोड़ा कीधा। सूरा रे लारे घुड़दौड़ वी, आगे आगे सूर भाग रियो, वांरे लारे लारे हाथ में भाला लीधा सरदार घोड़ा ने नट्टा टूट फेंक रिया। एकल सूर टूंटरी मारतो विकराल रूप करिया घोड़ा रा घेरा ने चीरतो बारे निकलियो। चारूं कानी हाको वियो, एकल गयो, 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 जावा नी पावे, मारो, मारो, मारो। सगळा ही घोड़ा री रासां एकल कानी मुड़ी। जतराक में तो एक घोड़ो बीजळी री नाई आगे आयो। सवार भाला रो वार कीधो जो पेट ने फाड़तो आंतड़ा रो ढिगलो करतो आर पार जाय निकलियो। राणाजी दूर सूं देखता ही शाबाशी दीधी। पसीनो पूंछतो सवार नीचे उतर मुजरो कर घोड़ा री पूठ पे जाय पाछो बैठ्यो। कुण सोच सके के भाला रा एक हाथ में एकल सूर ने धूळ करवा वाळी लुगाई है। राणाजी राजी वे हुकम दीधो, थे वीर हो, आज सूं थां दोई भाई म्हारा ढोलिया रे पहरे देणे रो काम करो। आ थारी चाकरी है। खमा अंदाता कर चाकरी झेली। सावण रो मीनो, खळ खळ करता खाळ बेय रिया, तळाव चादर डाक रिया, डेडका हाका कर रिया। एक तो आंधारो पख, ऊपरे चौमासा री काळी रात, काळा काळा बादळ छाय रिया। बीजां सळाका लेवे तो 80 के आंख्यां मिच जावे, खोलियां खुले नी। इंदर गाजे तो 80 के जाणे परथी ने ही पीस दूं। अंधारी भयावणी रात, हाथ सूं हाथ दीखे कोनी। राणाजी तो पोढ़िया, दोई राजपूत पेरो देवे। हाथ में नांगी तरवारां लेय राखी, बिजली चमके ज्यूं आंरी नांगी तरवारां वीं चमक में झळमळ करे। आधी रात रो वगत, राणाजी तो नींद में सूता, पण राणी री आंख्यां में नींद नी आवे। सूती सूती कुदरत रे इण अद्भुत मेळे ने देखे ही। दोई रजपूत तरवारां काढ़ियां महलां रे बारणे ऊभा। उत्तर में बीजळी चमकी। रजपूताणी ने याद आई, म्हारा देस कानी आ बीजळी चमक री है। ईं याद रे लारे लारे कई बातां याद आयगी। आज कमावा खातर ओ मर्दानो भेस करियां विदेश में आधी रात में पेरो दे री हूँ। दूजी लुगायां तो घरां में आडा बंद कर सोवे है। हूँ नांगी तरवार लीधां ऊभी रातां काटूं। अतराक में कने ही पपैयो बोल्यो, पी, पी। नारी हिरदे री दुर्बलता जागी। पी कठे? घणो ही खने है, पण कांई वे? म्हारी गिणती नी तो संजोगण में है, नी विजोगण में। म्हासूं तो चकवा चकवी चोखा जो आळगा बैठ वियोग तो काढ़े। हूँ तो रात दिन साथे रेवती थकी विजोगण सूं भूंडी हूँ। बीरो बांध टूट गयो। जायर सोढा रा कांधा पे हाथ मेल्यो, जाणे बीजळी पड़ी वे। दोई जणा कांप गया। सोढो चेत्यो, चेतो कर रजपूताणी। रजपूताणी संभळी, एक निसासो न्हाकता बोली, देस बिया घर पारका, पिय बांधव के भेस, जिण दिन जास्यां देस में, बांधव पिव करेस। देश छूट गयो, परदेश में हां, पति है पण वो भाई रे रूप में है। कदे ही देश में जावांला, जदे ही पति बणावांला। राणी सूती सूती आ लीला देखे ही। दिन उगता ही राणी राजाजी ने कह्यो, आं सोढां भाइयां बिचे तो कोई भेद है। क्यों, कांई बात है? माथो तोड़ दूं? तोड़ने री नी तोड़ने री बात नी है, आं में एक लुगाई है। राणी, भोळी बात मत करो। आ सूरता, ओ आंखां रो तोर, आ मर्दानगी लुगाई में कदई वे? आप भले ही मत मानो, आं में एक लुगाई है। अर कोई आफत में है आ लुगाई। आं रो पतो कस्यां लगावां तो? ईं री परीक्षा म्हूं करूं। आप मेलां में बिराजो, जाळी सूं झांकता रीजो। आं दोई भाइयां ने बुलाओ। चूल्हा पे दूध चढ़ाई दीधो। डावड़ी ने इशारो कीधो, वा बारे निकळ गई। दूध उफणतो देख्यो तो रजपूताणी हाको कर दीधो, दूध उफणे, दूध उफणे। सोढो आंख रो इशारो करे जतरे तो राणीजी बारे निकळ पूछ्यो, बेटी, सांच बता, थूं कुण है? म्हारा सूं लुका मती। रजपूताणी आंख्यां आगे हाथ दे राणीजी री छाती में मूंडो घाल दीधो। सोढे सारी बात सुणाई। राणाजी घणा राजी व्या। राणाजी कह्यो, थारे करजे रा रिपिया म्हूं ब्याज सूधा सांडणी रे सवार रे साथे थारे गांव भेजूं, थे अठे ईज रेवो, थारी गिरस्ती बसाओ। सोढे हाथ जोड़्या, अन्नदाता रो हुकम माथा पे, पण जठा तांई म्हूं जाय म्हारा हाथ सूं ऋण चुकाय खत फाड़ नी न्हाकूं, जतरे हुकम री तामील कियां वे? म्हाने सीख बगसाओ। राणाजी करजा रा रिपिया अर गिरस्ती बसाणे रो घणो सारो सामान दे वाने सीख दीधी। वीं रात रे आणंद रो विचार ही कतरो मीठो है।